क्षेमो स्थैर्यो विजयो अभयो आयु आरोग्यो ऐश्वर्यो अभिवृद्ध्यर्थं सकल क्लेशपीडा परिहारार्थं कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुदेवता आदित्य नवग्रह देवता उपास्य देवता सरस्वती देव अखंड कृपा प्रसाद सिद्ध्यर्थं समस्त विद्यार्थी जनानां करिष्यमाण विद्याभ्यासे सुयशो प्राप्त्यर्थं शिक्षको वर्गाणां उद्योगे व्यवसाये सुयशो प्राप्त्यर्थं अस्मिन् वास्तुमध्ये सदा सर्वदा सुख शांति समृद्धि ऐश्वर्य धनधान्य प्राप्त्यर्थं प्रतिवार्षिक विहितम् अद्य देशो काल अनुसारतः यथासंहितो संभारेण श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका स्वरूपिणी सरस्वती पूजनम् अहं करिष्ये। करिष्ये
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.